ওম গং গণেশায় নমঃ। জয় গণপতি। ভক্তগণ, আজ বুধবার, আর বুধবার হলো গণপতির প্রতি উৎসর্গীকৃত। আজ এই বিশেষ দিনে আমরা শুনব গণেশ মন্ত্র, যা ভক্তদের বিশ্বাস অনুযায়ী মনোযোগ বাড়ায়, নতুন কাজ শুরু করতে সাহস দেয়, বাধা দূর করে এবং জীবনে ইতিবাচক শক্তির সঞ্চার করে। আজ মাত্র 11 বার এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই আপনি পাবেন মানসিক শান্তি, আত্মবিশ্বাস এবং জীবনে এগিয়ে যাওয়ার শক্তি। মনে রাখবেন, শ্রী গণেশজি বিঘ্নহর্তা, অর্থাৎ সমস্ত বাধা তিনি দূর করেন। ভক্তগণ, এই মন্ত্র আপনার মনকে স্থির করে এবং কাজের প্রতি মনোযোগ বাড়াবে, আপনাকে আরও সুশৃঙ্খল এবং সক্রিয় হতে সাহায্য করবে, যা আপনার জীবনে সাফল্যের পথ তৈরি করে দেবে। ভক্তগণ, গণেশজির এই অতি শক্তিশালী মন্ত্র দিনের শুরুতে কিংবা সন্ধ্যায় যদি মাত্র 11 বার করে কিছুদিন জপ করেন, তাহলে কিছুদিনের মধ্যেই এর ফল আপনি হাতে নাতে পাবেন। তাই ভক্তগণ, জীবন থেকে সমস্ত দারিদ্রতা, বাধা বিঘ্ন, এমনকি কর্মজগতের নানা বাধা কাটাতে এই মন্ত্রের আরাধনা শুরু করুন। দেখবেন জীবন বদলে যাবে। আসুন এবার মন্ত্রটি আমরা নিষ্ঠার সাথে সকলে মিলে এই ভিডিওর মাধ্যমে 108 বার শ্রবণ করি। আপনার জীবনে আসুক নতুন সুযোগ, কর্মক্ষেত্রে উন্নতি হোক, সৎ প্রচেষ্টার সফল সমাপ্তি হোক। এটাই গণেশজির প্রতি কামনা করে চলুন সকলে মন্ত্রটি জপ করি। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায় নমঃ। ওম গজাননায় নমো নমঃ। শরণাগতম বরেণ্যায় নমো নমঃ। ওম গৌরীপুত্রায়
गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय
गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः।
ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः।
ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गजाननाय नमो नमः। शरणागतं वरेण्याय नमो नमः। ॐ गौरीपुत्राय नमः।